प्यारे भाई और बहन मन, गांगपुर में जेसुइट मिशनरी मन 40 साल तक काम कर रहे हैं, 1908 से 1948 तक। और ये भीतर में 5 ठू बांग्ला बन के शुरू कर लाए। आज हमने मन दूसरा बांग्ला हमीरपुर बांग्ला के बारे में रौरे मन के जानकारी देवे के जा थी। हमरे ब्रदर प्रताप संगे ये जानकारी के दो आप। फादर रौरे हमार धर्म प्रांत के एक अनुभवी और रौरे के बहुत अनुभूति है कि रौरे हमार डायसिस के विषय में जाना थी और विशेष करके आज हमरे हमार कैथेड्रल हमीरपुर पारिश के विषय में चर्चा करे और ढेर सारे प्रश्न के साथ हमें आही। फले मैं पहला प्रश्न करे खोजन, हमीरपुर पारिश के का लेखे शुरुआत करल गेलक? हमीरपुर पारिश गॉड दूसरा पारिश के तो कृष्णमहल के होल पछे मिशनरी मन भी अपन मिशन काम के बढ़ाए खोजलाए और दूसरा बटे विश्वासी भाई मान के बहुत उत्साह होलक ये पूर्वी भाग में, जेके हमरे उस समय के परिस्थिति अनुसार कहिला नागरा जमींदारी और कुआरमुंडा के एरिया कहब, तो उ मन के उत्साह के देख के मिशनरी मन भी और गोटे मिशन स्टेशन के खोले के लगिन मन में स्थिर कर लाए। और हमारे बीच में दूसरा सवाल आवेल, मिशन काम करे के लगिन उ जगह के का लेखे मिशनरी मन किनलाए? जमीन पावे के लगिन राजा मन के परिया में मुश्किल रहलक और राजा सेबरा रहलाए सुंदरगढ़ में चाहे गांगपुर स्टेट में रघुनाथ शेखर देव, तो उकर राहत समय जमीन पावे के बहुत मुश्किल रहलक। लेकिन 1917 में उकर मरण होएला और उकर बेटा उकर उत्तराधिकारी हो रहता है, लेकिन उकर भी अचानक मरण हो जाएला, तो उकर नाती जेकर नाम रहलक भवानी शंकर उ गद्दी में बैठे ना, लेकिन उ शासन करे के नहीं पारे ना। एक जन जे के हमरे कहिला दीवान कहिला, दीवान के जरिए से शासन होत रहलक। तो ई दीवान के जरिए से जे विदेशी रहला, जे एक क्रावेन कहल जाएला, उकर जरिए से हुआ जमीन के किनाल गेलक। और एकर घटना बहुत अच्छा है। एक बेर दीवान और मिशनरी फादर जेकर नाम रहला ग्रिगनाथ ईमान पानपोष से कालुंगा जात रहला है और कालुंगा पहुँचे के पाछे फादर वो ऑफिसर के चाहे दीवान के कहेला कि हमार मिशनरी बन लगी नहीं लेके गोटे बांग्ला चाही कह के कहेला एक ठू टिम्बर कंपनी के दिखाए के, तो उकर पाछे उकर से प्रभावित हो जाएला दीवान ठू और उमान के गोइठ में कहेला कि हाँ तोहर लगे दियाल जाए, लेकिन तोहरे एप्लीकेशन लिखबा और उकर जरिए से जमीन मिले के गोटे कहा सुविधा होलक। बोले फादर वो एरिया में ढेर सारे गांव मन रहे और हमरे हो सुने पैर ही एक एरिया के नाम नागरा किंजीर एरिया। बोले वो नागरा किंजीर एरिया में कौन से बड़का गांव रहे, उकर विषय में कटिक हमरे के बताए पारब? इतिहास पुस्तक जखन हमरे पढ़िला, विशेष करके फादर इग्नासियस सोरेन के इतिहास पुस्तक जहाँ गांगपुर मिशन के बारे लिखा, हुआ वो वर्णन कराए ना उस समय में करीब 14 ठू बाढ़ गांव मन रहे जहाँ गिरजाघर मन रहे, देहात गिरजा जके कहिला, और वो बार बार गिरजा मन में विश्वासी मन रहलाएँ और विश्वासी मन के उपस्थिति बहुत रहलक। तो जैसन ओल्हेन गोटेक रहलक, घोघिया, हरुंदा, टांगराइन, बिसरा, गिरधई, झोराबहाल, गोयलो इत्यादि रहलक। तो क्रिस्तान मन के उपस्थिति बहुत रहलक। सकर से मिशनरी मन के भी गोटेक जोश अलग कि ये एरिया में गोटेक मिशन स्टेशन चाहे बंगला होता खोले कह के। और ढेर सारे माने जगह में, गांव में गिरजाघर मन छोटे छोटे और मिशनरी मन काम करते रहले। उस समय में वो मिशन काम करे के का चुनौती रहे, ई विषय में हमरे मन के कटिक बताए के परब। हाँ, चुनौती रहलक मिशनरी मन के, कारण कि उमन के सहयोगी हिसाब से जे प्रचारक मन रहले, उमन के कमी रहलक। शिक्षित नहीं होए के कारण से उमन के बीच में अगुआ मन, चाहे ऐसा प्रचारक मन, चाहे मास्टर मन के कमी रहलक। सेकर से मन के तनिक मिशन काम में उतना सुविधा नहीं लगत रहलक। फिर समाज ऐसा रहलक उस समय राजवाड़ी के टाइम में कि आदिमान के बेटी बेगाड़ी खटुआत रहल और ये बेटी बेगाड़ी में हमारा आदिमान बहुत परेशान हो जा रहा है। मन के बिना पैसा कमाए के काम करे खुआत रहलक राजा मन लगिन। और भी रहलक हिंदू मन के परब से बेरा रांथ और ईंद परब कहने, ये दुयो परब लगिन हमार आदिवासी मन उमन के कभी कभी दान भी देवत रहला है, काम में सहयोग करत रहला है, ऐसे सब रहलक। इस अगर से ई सब उमन के उतना बेस चाहे उतना अच्छा नहीं लगत रहलक। फिर भी और ऐसा रहलक कि हमार कैथोलिक मिशनरी मन के रावे के आगे लुथरान मान के उपस्थिति उले रहलक। से कारण से लुथरान मान के आरा से भी दबाव होत रहलक हमार आदिवासी मन के, जेमन मिशन में जाके खोजल मन के भी दबाव होत रहलक, चाहे मन के अड़चन होत रहलक मिशनरी मान के भी। तो ये लेखे हमरे देखिला मिशनरी मान के अड़चन चाहे चुनौती चाहे मुश्किलता रहलक। और एक ठू प्रश्न हमर ठिना है। एखन देखे परिल हमर धर्म प्रांत में ढेर सारे धर्म बहिन मन, सिस्टर, रिलीजियस सिस्टर मन मिशन काम करत हैं। बोले उस समय में जे बरा पारिश के शुरू होलक, उस समय में कौन सिस्टर मनक सहयोगी ज़्यादा रहे? सहयोग हिसाब से देखा बोले 1920 के, 1920 साल के पाछे हमने देखिला मिशनरी मन रांची से डॉटर्स ऑफ सेंट एन सिस्टर मन के बोलाए ना और उमन के सहयोग से काम के आगे बढ़ाए ना। लेकिन ईमान बगरा दिन तो नहीं रहा है ना, बगरा साल नहीं रहा है ना। और ईमान के पाछे और एक ठो समाज 1941 से हमीरपुर में डॉटर्स ऑफ the cross समाज के सिस्टर में भी ई पारिश में आवे ना और उमन सहयोग करे ना। तो ये लेखे इतिहास के अनुसार दुई ठो सिस्टर, दुई ठो समाज के सिस्टर मन काम कर ले। लेकिन और भी एक ठो पढ़ीला कि 1944 से मरिया सहेली समाज ठो शुरू होलक, जेमन पाछे मिशनरी मन के सहयोग कर लाए। ओकर साथ साथ में हमरे हो जाने के खोजिल उ पारिश एरिया में एखन देखे पर आप ढेर सारे इंफ्रास्ट्रक्चर बिल्डिंग मन बनल जाहे, ढेर सारे मिशन काम मन करे के लगिन। पहले उस समय में कौन कौन मिशन में ज़्यादा महत्वपूर्ण देवल गेलक और उकर अनुसार बिल्डिंग या तो सेंटर मन वो एरिया में खोलना है? हाँ, मिशन काम लगिन कुछ इसमें सुविधा भी दरकार होएला, जहाँ मन रहबाएँ, चाहे कोनो चीज़ के रखबाएँ, चाहे आदमी मन लगिन सुविधा देबाएँ। तो मिशनरी मन के गोटे गोटे प्लान रहेला। वो प्लान के अनुसार सबसे पहले हमीरपुर में स्कूल खोले के उमन योजना कर लें और स्कूल घर के बना लें। से समय में प्राइमरी स्कूल, मिडिल स्कूल रहलक, लेकिन इसने मिडिल स्कूल तक ले तो स्कूल बिल्डिंग तो होलक, जहाँ छुआ मन के मन शिक्षा देख पारबाए और उन्नति के डहार देखे पारबाए। तो स्कूल आगे होलक। ओकर पाछे मिशनरी मन के रह के बांग्ला कहिला, चाहे रेजिडेंस, चाहे घर, उके बनाल गेलक। और ओकर पाछे एकला उमन गिरजा बनाए के सोचला और गिरजा भी समय लगलक। और उस समय में पहला महा लड़ाई चाहे फर्स्ट वर्ल्ड वॉर के पाछे पैसा कौड़ी के अभाव रहलक। सकर से उमन बहुत बगरा ऐसने डोनेशन चाहे अनुदान नहीं पालाए, लेकिन जे पैसा पालाए जे वह अनुसार मन प्लान कर और सरकार से देखिला हमीरपुर के पुराना गिरजा जे के कहिला हमरे ओल्ड कैथेड्रल, एखन का अथी ओल्ड कैथेड्रल, उगोट उस समय नया हो से बनलक। तो उगोट बहुत बड़का नहीं बनलक, जैसे केसरामल में बनलक से लेके तनी छोट आकार से बनलक। और उकर आशीष। जेसुइट प्रोविंशियल के उपस्थिति में और आर्च बिशप के उपस्थिति में 1926 ईस्वी में उकर उद्घाटन और आशीष होलक। तो घर दुरा हे लेके बांधते गलक और पाछे पाछे दूसरा घर मन भी बना लाए। और आखिरी में और एक ठो प्रश्न पूछे खोजिल और उकर विषय में हो जाने खोजिल। रावरे के ढेर अनुभूति है, उस समय के मिशन काम कैसन रहे, ओहो के रावरे हमरे के बताली। रावरे से हमरे जाने खोजिल, उ खाने के मिशन काम के सफलता कैसन होलक और एखन के मिशन काम कैसन आगे बढ़ाते, उकर विषय में कटिक हमरे के कटिक जानकारी देती होला अच्छा तक। मिशनरी मन के एक रकम से कहा डायरी लिखे तो हुआ रखल चाहे लिखल नहीं जा लग सकर से हमरे इतिहास से एकला जाने के पड़ीला। तो मैं शुरू में तो नहीं बता रहा, लेकिन 1920 के स्टैटिस्टिक्स के अनुसार फादर विक्टर गेसेंस और थियोफिलुस लाम्बोट इमान बहुत जोर से मिशन काम के आगे बढ़ाला है। और हमने देखिला, पच्चे पच्चे ढेर फादर बनाला है। डायरी में हमरे उतना जाने के नहीं पड़ीला, लेकिन आला है, गेला है, बहुत फादर मान के योगदान रहलक। और आखिरी में जखन ई हमीरपुर बांग्ला गोटेक स्थापित हो गलक, तो केसरामाल से पूर्वी भाग में नागरा किंजीर कहिला हमरे ई एरिया में और उमा लागिन मिशनरी में लगिन गोटेक कहा बेस बन गेलक, चाहे गोटेक बांग्ला होल पश्चिम उनका और बगरा काम करे के लगिन सुविधा होला, कारण कि ओकर से हुने दक्षिण बटे बोनई एरिया रहलक। तो बोनई एरिया में फिर उमान के मिशन काम करे के रहलक और से कारण से मैं सोचो ना, उमान के ई मिशन काम के मिशन बांग्ला स्थापित कराल पाछे उमन के सहज होलक और आदिमान के सहयोग भी मिलक। और आदिमान भी देखलाय, मिशनरी मन गरीब और अशिक्षित और इसने आदिवासी मन लगिन काम करत रहला है। विशेष तो स्कूल से बहुत प्रभावित होला है। तो मैं इतना कुछ तो ई मिशन काम के जे कहा सफलता चाहे मान के जे बेस्ट चीज होला, क्योंकि हमरे देखे के पड़ेला। बोले फादर रौरे के हमार ढेर सारे प्रश्न मन के और हमार जितना डाउट या इतिहास रावरे हमरे के बताली, उकर सब कुछ लगे रावरे के हमें धन्यवाद और जय यीशु का। जय सर, धन्यवाद।